ने के दिन जानन के नहीं जाने नहीं जाने तो हम तो करने ए मा घरे बोला लो ये अंतर कनिया नीचे हाथ हो ना हाथ की तो ना यार कहो दूती कार इनकी दिसे जो प्रेमलाल आ गया घर मारी सकर करे दिले नहीं देखी चश्मा गोटे पिछले तो करे के पड़े कलर भी हंती दुईटार मुंह भी ना मुई ताकर पसंद ने न मोर पसंद আছে ताकर पसंद ने वन साइड लोग ले कान लाल गिल बेरे मकर कह एते राती तुम्हें केनता आइलो तमे जदी किछि कथा नै कहबो बोले तमके गुपत भाव दे गुटे कथा कह तार संग रंगेई करी कहमी ऊपर के नहीं चढ़ा है ई मई दूते का बइला चुनालो सही आगोई गुपतर कथा कहूची मुही चालू बाबू आगोई दूते का बइला चुनालो सही ई मई गुपतर कथा कहिबी मुही आगो मत पेसी चंती नंद नंदन हां आरी तुम ठारे तांकर बोलिची मनमा से तो पुरुष भ्रमर आगो हे कृष्ण चंद्र संगे बिहारी बरंगे पिला तुमको पठेछन मते कि तुम्हें आसी छ ओए छी अरे आगो ई कृष्ण चंद्र संगे गो बिहारी बरंगे ओ जनिलो देख तो प्रिय भाग्य दिला तोहर भाई खई हे पिला परे पठेछन जे भाई खई मते ए कथा कहि आछि लाज शरम नहीं थिलाटा जेने महत के लाज नहीं शरम नहीं इज्जत नहीं महत नहीं कपड़ा नहीं लता नहीं हेंता कथा कहि ओए सासुगा मुई जे हे नंगला हे छ कपड़ा नहीं लता नहीं हे मा राधिका मोइले बाई की हेलु मकर पापा चरित्र काहु सिकिलु शर्मी मरी खुल के खुशी ये আমার পরাবার কে নে করে তোমার পরাবার যা এবার খুব সইছ ইয়া কর सीधा पड़ा ए मामू यार दुनिया के बेटे ई हटा चलता करी हटा चलता करी ओए गो मां हटा चलता करी परर पिला परर टुकेल के भगवान छाती तले लेखि नहीं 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 मुई जान तो ताहले मुई खराब कथा कहनी तुम्हें दादा हे मा राधिका बोइले बाई की हेलु मकर रे ए पापा चरित्र काहु सिकिलु ओरे एटा पाप कथा ये रे भल कथा परर पिला हिंदी रे कवि पदे लिखले दिल लगी गधी तो परी क्या चीज है बोलो हक पैसा देना पुता तो पच्चा पीना प्यार नहीं करना तो पीछे घुट घुट क्यों मार परर पिला परर टुकिल के भगवान छाती तले लिखि दीचे है आगो श्री कृष्ण अटंती मोर माने कोना जा ए लाख नो हेडा मन निजर ओए ए कथा सुन तुम्हें छुआ जिनर संग नहीं जान हां के भाई खाई तुम्हार है जोन पिता भंजा ई कुले धरा भंजा ई चुमादला भंजा ई देखला भंजा ई हम का ई बोला का ई तो का ई सुन का ई हम का रेड मोर निजर भंजा वाली जान निजर भंजा करे आर तांकर नामे कही नहीं पाउलो चल तू ओटे बड़े ना जानी कन्हई गो कही तीबे पुणी तुते के गो तो मोरे में करबो विचार
খাতে হ্যাঁ কানা আনিছে এটা হনুমান বাহারুছ কি গো নাই নাই এটা এটা বসবে আর শুনবে না কোরআন শাস্ত্র নাই ওই বসে ছয় ইচ্ছেন যদি কে কে বলো দেখুছো কেন এটা পেচকাটা ধর্মীয় রান্তা ঝাড়ি দিতানি তোর মকরকে মারবো হ্যাঁ পুরা মারি দেবি আর মুই মারি হেবি নিজে মারি রে হে তোর মকরকে বেল মারবো কি কা মারি হেবো ওরদা জীবন কে হ্যাঁ লোকে জীবন লাগি কেতে খরচা বারচা বেটি মতে মারবা লাগে আনিছে হ্যাঁ দুই লোক মরি মুझे पैसा पत्र नहीं लगे ना केस पत्र नहीं এ মকর जो से पिला के कहब पिला मते भल पैसा ना भल रखी की लोके देबी नहीं लुकान 4.5 5 से पिला के कहब हां से पिला जदी मते भल पैसा भल ए दे मौसी ना तुम्हार माई घर के तुम्हें निजे जीव अच्छा तुम्हार माई घरे चारिटा दी करे ताला माने देई छ क्या क्या ताला मैंने दै छी नथिबा सूरज अच्छा नथिबा चंद्र हां हां सुखी जाइथिबा सप्त सागर अच्छा एही समय रे आसके से चक्रधर से पिला जदी मते भल पैसा भल जदी पाउछु চক্র গোটে ধরি করে আবা বলছ যে নুয়া দাঁতি মরেছে কি নিয়ে যাবে যদি ঘুরাতে ঘুরাতে চক্র যদি ফিসলি গলে এটা ডাইরেক্ট পটি ए कोई नहीं जानो हेबर चल कोटबा परे धरबा रांता पूरा चिरी दबा চিনি দবা हां से पिला के कहबा हम घर के आसले घर के डको छ पिला संगे हमर कथा वार्ता तमे नहीं जो तुमर संगे मकरो जई थिले भी तुमर किछि अभाव दरकार नहीं घर अच्छे द्वार अच्छे जमीन अच्छे बाड़ी अच्छे खेत अच्छे खला अच्छे एती नहीं सब पिला घर ताकर गिया मने हे बाबू माटा হে হে ভোকেশ্বর কত নেগো পিলা ঘরে কপা কপা 7 কুইন্টাল কপা पेपर आउट होते नुआपड़ा जिला जे हम घर कने हंता गरीब दुखी ए घर गरीब दुखी कथा ए बंजारा हमर घर वाला भी हिंती नहीं हां सरपंच डबल मोहल्ला हमर ये सरपंच जे क्या करबो ई वर्ष पिला घर बंजोड़ा बंजोड़ा 7 क्विंटल 13 किलो पेछि বঞ্জড়া बंजड़ा कुची हेबे ঘি ঘি 22 बोरा घी पेले इछन मुई दुई बोरा टिपी करी छै পিলা ঘরে গুহাল গুহাল পয়সা পতর পেটি পেটি গেল তাকর জর্সি গেল কথা কই দে मोकरो इटा सकाल पहुंचे औसत कथा नहीं कहला ताकर जर्सी गया मन के देखि दबो ये बुम्बा बुम्बा और गेम छे छोती चेक चेक ता छिरो छे 12 लीटर 13 लीटर दूध चन ताकर घरा मन के देखो ये बुम्बा बुम्बा मारी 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 ঘি দেখাবো গোর से হজবা বলি ঘেচি नहीं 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 तुम्हें जिन कथा कहू छटा हे नहीं पारे जो से पिला के कहबा निजे मोर घर के आस ने बोला क्या उसो बाबू आगो ई दुत्ती का बोइले जाउछी मुही आर मो बोलो से नि मानिलो नाही एमा सुनी राधिका न देले उत्तर उत्तर उडबी दबा आर गला बाटे तते मारू हा पर गो घिचिबे बुढ़ा हुनर आगो ई दुत्ती परवेश हे कृष्ण पासर जे आगो ई दुत्ती परवेश कृष्ण पासर जे आगो ई दुत्ती परवेश कृष्ण पासर जे আহা দক্ষিণ যশোদা সুত পচারন্তি সহি কি বইলে রাই দুটিয়া গো বুঝাই কহ বহন
बाबू माया ही गला गो এ বাবু গো ই মোর জীবন ই বাদি যাউছে পিলারে এ মা গো ए तोर माने ना এটা কথা বলি ই কথা গলাগে পিলারে दुती गो ও काना करथुलो गो কান্দুছিনি ए मां कांदू थिलो लो मोर आड़े टिके देखि दे जे कांदू थिलो बोले तोर आखिर पानी काहे गला गो তুই বেড়া লোকে কেন मुई बड़ा गथी बेड़िए যে নি পাশে 2 দিনের বর্ষাকে বর্ষা বলছি हय যেন খরা তপ করুছে দেহনু পেননে বাহারবা না আর এরপরে কাঁদলে আঁখি পেনবা जे मोर माई घर के जइथिलो जी काहे बोले गो তোমার सजनी মাই ঘরকে যে তিনি যে নিষ্পত্তি নেই বলে সে পিলাকে কহি দেব যে আমার ঘরকে আসবে বলে আর গোটে কথা কইছ कोई छन নথিবা সূর্য নথিবা চন্দ্র শুকি যাইতিবা সপ্ত সাগর সাগর। সেই সময়রে আসিবে সে চক্রধর বলি চারিদিকে 16টা তালা দিয়া হইছে দিয়া হইছে। 8টা জোগাল ছন 16টা তালাকে খুলবো মন্দির বগরাতি রাধা বসিছন बोले मते जी वाले कहले आहा दुती मुख सुनी पितवास बोलंतिनी जजी राधा पास টিকা চালিলে নিজ ছদন कुंज द्वार विजय नारायण जाओ गो दुती के तोर मंदिर मु जाओ छी राधापुर दुतिका मुखरु शुणिन से जे ब्रज मोहन कुंज द्वारे जाई मिलिले कुंची माला घेणिन करमसिंगा गाँव हाँ जगा नाम केते टंका प्रदान करछन तांकर दुख जे सुख प्राप्त हो बलम देखबार हरि हरि बोल सेही बालक अंगरु 64 व्याधि रोग पाप खंडन हो बलम देखबार एटा भी हरि बोल गणेश सरस्वती बल बुद्धि विद्यार प्रवीण गंध बलम देखबार हरि बोल पूर्व दिग को देखंती छंती अनंत देव सुदर्शन चक्र कुंची रे फिटाइले गोविंद राधा आगो नहीं उठो उठो पश्चिम दिग को देखंती आदि शक्ति अछई आदि धर्म चक्र कुंची रे फिटाइले माधई माई आगो राधा उठो उठो उत्तर दिग को देखंती जमद्रिग छई कालडाड़ चक्र कुंची रे फिटाइले श्री हरि राधा आगो मई उठो उठो
পশ্চিম গলা উত্তর দিগ বি গলা সখা ହଁ ହଁ বলে এই দক্ষিণ দিকে এখা মোর মাই অছন ହେଇପାର এবে দক্ষিণ দিগর তালা খোলমা ହଁ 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 আহা দক্ষিণ দিগকু দেখন্তি ছন্তি ভৈরবী কালী ছন্তি ভৈরবী কালী ভৈরশালা চক্র কুঞ্চিরে পিটাইলে ভাবগ্রাহী অবিশ্বাস থিলে দেখো গো 46 পটল গীত অবধূত লেখিলে তু নাই ন ভুল মাই গো রাধা কই কি রাধামাই গো গজদন্ত পলঙ্করু নিদ্রা খণ্ডন কর গো কিশোরী হরে কিଏ ସେ ଡାକୁଛ ବାବୁ ଗୋ ମୋ ନାମ ଧରି ଗୋ ମୋ ନାମ ଧରି আগ মো নাম কুঞ্জ বিহারী গোমাই মো নাম কুঞ্জ বিহারী মো নাম কুঞ্জ বিহারী কুঞ্জ বিহারী কি বাবু গো শিশু কসারি পিলা গো শিশু কসারি আগ মো নাম শ্যাম ঘন গোমাই মো নাম শ্যাম ঘন মো নাম ঘন শ্যাম ঘন যে আকাশ চিহ্ন বাবু গো য খোঁজিছ বাবু গো স্বর্গ ভুবন কলা ভমর বর গোমাই মো নাম কলা ভমর বর তো পুষ্প চুম্বিবাকু আসিছি গো মাই তো হরিপুর গো তো হরিপুর ইননি କିଏ ଜଣେ ମାଇକ ବୋଲି ଡାକୁଛ ଯ ବାରିଆଡେ ଯ ନା ଗାଁ ସବୁ ପଚରି କରି ଆବଛ বাবু গো হ্যাঁ হ্যাঁ এমা তুমি কিনু আসো তোমার নাগা ଟିକେ কহ তো মুই গো হ্যাঁ গো মুই আসিছে গোপপুরু গোপপুর আসছো এ মা বাবু আইছে গোপপুর আর মুই আইছে আম ঘরু পেন্টিং কোয়ার্টার গো এ বাবু হ্যাঁ হ্যাঁ তুমি গোপপুর আসবারে আসছো যে হয়ে হয়ে গোপপুর আমার লোক বাগ আছেন গো লোক বাগ অছ হ্যাঁ গো তেলে তো জানুথিব তোমার মা বাবার না কহ তুমি জানবি কি যে চিনবি কি মোর যে? মা বাপা না হ্যাঁ গো মোর মা না কহলে দেব কি দেব কি তুমি এ! দেবকীর বুয়া হয়? এ মা দেবর কি বাবু গো যে তোমার বাবা না কেনা গো মোর বাপা না কহলে বসু দেব বসুদেব হারে তোমার বেই ভাট গো সতে গো হ্যাঁ তেলে তো তুমি চিনবার কথা গো যে এ বাবু হ্যাঁ হ্যাঁ তোমার না কেনা মোর না হ্যাঁ গো মোর না কহলে কৃষ্ণচন্দ্র এ মা তুমি আসছো হয় হয় নিজে হয় গো। গো যে তুমি এতকি রাতে কাই করে আসছো মোর মামু ঘর কে ভঞ্জা যেতে বলকে भी আসলি মা তোমার মামু কি আছে গো মোর মামু না কহলে এ দেখো সুইছন চন্দ্রসেনা আগো চন্দ্রসেনা বুড়া চাও তো এ মা স্বর্গর নিন গরবে চিটনি গো, পড়িছে পুটনি গো গো। কেটাকে ঠাউডবে যে তুমি আসছো শ্রীকৃষ্ণ হ্যাঁ হ্যাঁ তাহলে আমার বউকে ডাক দেছি তাহলে হ্যাঁ ডাক দিও এ বউ এ আসো সে কলা কেন আসছো কলা কেন এবার বনিয়া বজাইছ গো কলা কেন পিলা মোহরি খুবিছে বলা কিনিয়র খুবি গো মাই গো মুই আইছে গো মাই কবাট খুলো নাই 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 মুই গো তোমার ভঞ্জা তোমার মামু শুয়ে পড়িছন